नमस्कार दर्शक बंधु मु वास्तुविद भागीरथी बिंधाणी एवं मोर वास्तु संदेश चैनल को आपको मु स्वागत करुच्ची। जो दर्शक बंधु मैंने मोर वास्तु संदेश चैनल देखुंती लाइक शेयर और सब्सक्राइब करूँ जहाँफल मोर उत्साह उद्दीपना बढ़ी रहा सम्मुखें यहपरी वास्तु ज्योतिष संबंधी तथ्य किसी उपस्थापना करुँगी। आज आप देखिपुंट कौन लिखाई पिता सह पुत्रर संपर्क भल ना खराब समस्ते चाहती खुशी परिवार चाहती आ पिता सह पुत्रंकर संपर्क कौन केतेकांशरे भल थाउची केतेकांशरे खराब थाउची आपण निजस्व कुंडली आपणकर निजस्व जदि कुंडली थी पितांकर कुंडली थी तत्स संतान मानकर जदि कुंडली थी ताले आपको जो हिसाब से आपन बतेबी सहजरे आपण कौन ताकू जानी पारिबे। एपिसोड करिवार कारण हैला किछि दर्शकंकर मत मध्य थिला आ किछि पितामाता कौन करती पिलांग पई कौन सबकि माने विवाह हो कि चाकरी क्षेत्र हो जो जातक देखाती कि जहाँ कि देखाती से कहती जे आपंकर कौन हम कि आपण पिला बाहर जाए पाठ पढ़ो बाहर पाठ पढ़ा बाहर चाकरी करवा बाहर कौन बहुत हवा आ पितामाता को न पचारा से एपिसोड कर कारण हूँ आपण निजस्व निजे जापर समस्ते चाहती निज पितामाता माने कौन जे मोर पिला कौन संसार रे आ दुनिया रे कौन भल नाम कमाऊ थाउ। तो हाँ दर्शक बंधु पिता सह पुत्रर संपर्क जानापे हेले आपन को कौन दरकार ना निजस्व कुंडली आउ संतानर कुंडली निहाती दरकार। तो प्रथम कही रखी ये हूँ कौन मिथुन लग्न कुंडली यहाँ हूँ कौन लग्न ल माने कौन ल लेखाई कि एल लेखाई ताहले आपन जानबे जे एटा कहूँ कौन जे मेष लग्न कि कौन वृष लग्न कि मिथुन लग्न कि जो प्रथम भाव जो अंक लेखाई तो यहाँ हूँ प्रथम भाव जो अंक लेखाई यहाँ हूँ प्रथम भाव ल माने प्रथम भाव है प्रथम द्वितीय तृतीय चतुर्थ पंचम षष्ठ सप्तम अष्टम नवम दशम एकादश आ कौन आसला द्वादश भाव यहपरि जन्म कुंडली केते भाव ना 12टी भाव जो लेखाला ल लेखाला कौन आउ मिथुन 3 लेखाई मेष वृष मिथुन मिथुन लग्न कुंडली तो ये जो 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आउ ता सहित आपन संतानर कुंडली जन्म कुंडली दरकार। तो आपन सहजरे बतेबी आपन जानि पारे जे पिता सह पुत्रर संपर्क कौन मधुर ना तिक्तता रहिबो। हाँ दर्शक बंधु देखंतु आम ये देखा 1 4 7 10 भाव कौन ना 1 4 7 10 भाव भाव जो अंक लिखाई कौन प्रथम भाव एटा चतुर्थ भाव एटा सप्तम भाव एटा दशम भाव तो 1 4 7 10 भाव पितार कुंडली देखिए कौटा ना पितार कुंडली पितार कुंडली कौन कौन आसला 3 6 9 12 अंक लिखाई जदि यही अंक संतानर कुंडली लग्न माने ल लेखाई था कि एल लेखाई थु प्रथम भाव में जदि 3 अंक थी मिथुन कौन मिथुन लग्न कुंडली जदि मेष लग्न कुंडली थी कौन आस 1 4 7 10 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 तो ये से अनुसार ये लिखाई कौन कौन यहाँ गोटे बुझीगले आप सब जाक बुझीपारे आपंकर जो मेष ठारू मीन लग्न पर्यंत तो 3 6 9 12 जदि ये 3 लिखाई थी कि 6 अंक लिखाई थी कि 9 अंक लिखाई थी कि 12 अंक लिखाई कौन हम ना पिता सह पुत्रर कि संतानर संपर्क ना शत्रु ना मित्र एटे कौन ना समानता थाए एटे कौन आसी थाए ना समानता थाए एटे कौन थाए ना समानता थाए जदि आपणकर जो अंक आसला 1 4 7 10 भाव संतानर कुंडलीर लग्न रे प्रथम भाव जो अंक लिखाई ए भितर जो आसला जदि थाए ताहले पिता सह पुत्रर संपर्क कौन ना शत्रु ना मित्र आउ एटा कौन ना सम थाए बुझीगला। तापर द्वितीय पॉइंट जीवा तापर 6 8 12 भाव देखिबा कौन देखिबा 6 8 12 भाव देखिबा तो एटा कुंडलीर कौन षष्ठ भाव 1 2 3 4 5 6 एटा अष्टम भाव 7 8 एटा आसला द्वादश भाव 6 8 12 भाव आम ये देखा एक उदाहरण स्वरूप ये कुंडली देखा तो 6 8 भाव क्यों कौन लिखाई ना 8 लिखाई 10 लिखाई आ कौन 2 लिखाई जदि 8 10 2 मिथुन लग्न कुंडली जदि लग्न रे यही अंक लिखाई 8 कि लिखाई कि 10 लिखाई कि 2 लिखाई ताहले कौन हम ना माता पिता सहित संतानर संपर्कटा कौन होता है ना पिला कौन करता है ना शत्रु भलिया आचरण करता है पिला कौन करता है ना शत्रु भलिया आचरण करता है शत्रु भलिया आचरण करता है किंतु कौन करता है ना पितामाता सब पितामाता माने कौन करती ना पिला को पाठ पढ़ाई विभिन्न प्रकार
ସାଇଡ୍ରୁ ଲୋନ୍ ହଉ କିମ୍ବା ଯାହା ବି ହଉ କ'ଣ କରିକି ପିଲାମାନଙ୍କୁ ପାଠ ପଢ଼େଇଥାନ୍ତି କିମ୍ବା ଯାହାର ପଇସା ଅଛି ସେ ମଧ୍ୟ ବି କିଛି ନିଜସ୍ୱ ଧନରୁ କିଛି ପଇସା ବିନିଯୋଗ କରି ପିଲାଙ୍କୁ କ'ଣ ଉଚ୍ଚ ଶିକ୍ଷିତ କରିବା ପାଇଁ କିମ୍ବା ଉପରକୁ ପାଠ ପଢ଼ିବା ପାଇଁ କ'ଣ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କରିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯାହା ପାଖରେ ନାହିଁ ସେମାନେ କ'ଣ କରନ୍ତି ଋଣ ଏସବୁ ଜିନିଷ କରିଥାନ୍ତି। ହେଲେ ଏସବୁ ଜିନିଷକୁ ସେମାନେ କ'ଣ କରନ୍ତି ନା ଋଣ କ'ଣ ନା ପିତାମାତାଙ୍କ ପାଇଁ ଏମାନେ କ'ଣ କରନ୍ତି ନା ପଇସାଟାକୁ ଶୁଝନ୍ତି। କୋଉମାନେ ସନ୍ତାନ ମାନେ ଯଦି ଏଇଭଳିଆ ଆପଣଙ୍କର ଥିବ 6-8 ଭାବରେ ଭାବୁଥିଲେ ତାହେଲେ କ'ଣ ହବ ମାନେ ପିଲା ତ ଶତ୍ରୁ ଭଳିଆ ଆଚରଣ କରିଥାଏ କ'ଣ କାହା ପାଇଁ ଶତ୍ରୁ ଭଳିଆ ଆଚରଣ କରିଥାଏ କାହା ପାଇଁ ତ ପିତାମାତାଙ୍କ ପାଇଁ। କିନ୍ତୁ ସନ୍ତାନ କ'ଣ କରେ ନା ଏଠି କ'ଣ କରେ ସନ୍ତାନ ନା ସେ ଯେଉଁ ଋଣ ହୋଇଥାନ୍ତି ସେତିକି ପଇସା କ'ଣ ଇଏ ଶୁଝିଥାନ୍ତି କିଏ ସନ୍ତାନ। ଆପଣ ଜାଣିଲେ ଦୁଇଟି ସୂତ୍ର କହିଲି। ତ ତୃତୀୟ ସୂତ୍ର ଆସିଲା କ'ଣ ଯଦି ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଭାବରେ ଆଉ ତୃତୀୟ ଭାବରେ ଆଉ ନବମ ଭାବରେ ଆଉ ଏକାଦଶ ଭାବରେ ଦ୍ୱିତୀୟ ଭାବ କୋଉଟା এইটা ତୃତୀୟ ଭାବ এইটা ନବମ ଭାବ এইটা 11 ଭାବ এইটা ତ ଏଇ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ମିଥୁନ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ କୋଉ କୋଉ ଅଙ୍କ ଆସିଲା ନା 4 ଆସିଲା 2 3 9 11 ଭାବରେ ମାନେ କ'ଣ କୋଉ କୋଉ ଅଙ୍କ ଲେଖା ହେଇଛି ନା ଦେଖନ୍ତୁ 4 ଲେଖା ହେଇଛି କିମ୍ବା ଏଇଟା ଆସିଲା 5 ଲେଖା ହେଇଛି 11 ଅଙ୍କ ଲେଖା ହେଇଛି ଆଉ 1 ଅଙ୍କ ଲେଖା ହେଇଛି। ଏଇ ଅଙ୍କ ଯଦି ଆପଣଙ୍କର ସନ୍ତାନର କୁଣ୍ଡଳୀରେ ସନ୍ତାନର କୁଣ୍ଡଳୀର ଲଗ୍ନରେ ଥିବ ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରଥମ ଭାବରେ ଥିବ କୋଉ ଭାବରେ ଥିବ ନା ପ୍ରଥମ ଭାବରେ ଥିଲେ କ'ଣ ନା ପିତା ପୁତ୍ରଙ୍କର ଯୋଉ ସମ୍ପର୍କ ଏଇଟା କ'ଣ ନା ମଧୁରତା ଥାଏ। ଏଥିରେ କ'ଣ ଥାଏ ନା ମଧୁରତା ଥାଏ। ଆଉ ସନ୍ତାନ ମାନେ ମଧ୍ୟ ପିତା ମାତାଙ୍କ କଥାକୁ ଶୁଣି କ'ଣ ତାଙ୍କ ଅଧୀନରେ ରହିଥାନ୍ତି। ପିତାମାତା ଯାହା କୁହନ୍ତି ସନ୍ତାନ ମାନେ ତାକୁ କ'ଣ ବ୍ୟବହାର କରନ୍ତି କିମ୍ବା ତାଙ୍କ ଆଚରଣକୁ କ'ଣ ଆଣନ୍ତି। ତ କୋଉଟା ଭଲ ତ 2 3 9 11 ମାନେ ଅର୍ଥାତ୍ ଏଇ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ କ'ଣ ଆସିଲା ମିଥୁନ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ 4 5 11 1 ଅଙ୍କ ଯଦି ମାନେ ଅଙ୍କ କଥା ମୁଁ କହିଲି ଯଦି ଏଇ ଭାବରେ ଥିବ ଏଟା ହେଉଛି ପ୍ରଥମ ଭାବ ତ ଏଇ ଭାବରେ ଥିଲେ ଜାଣିବେ ଯେ ସନ୍ତାନ ସହ ପିତାମାତାଙ୍କର ସମ୍ପର୍କ କ'ଣ ମଧୁରତା ଥାଏ। ଆଉ ପିତାମାତାଙ୍କ କଥା ମଧ୍ୟ ସନ୍ତାନ ମାନେ ତାକୁ କ'ଣ ବ୍ୟବହାର କରନ୍ତି ତାଙ୍କ ଅଧୀନରେ ତାଙ୍କ କଣ୍ଟ୍ରୋଲରେ ଥାନ୍ତି। ଏଇଟା ଆପଣଙ୍କର କ'ଣ ତୃତୀୟ ପଏଣ୍ଟ କହିଲି। ଆଉ ଚତୁର୍ଥ ପଏଣ୍ଟ ଆସିଲା ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ଏଇଟା ହେଉଛି ପ୍ରଥମ ଭାବ ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀ ଏଠି କିଏ ନା ବୁଧ 3 ମାନେ କିଏ ନା ବୁଧ। ଆଉ ପଞ୍ଚମ ଭାବର ସ୍ୱାମୀ କିଏ ନା ଏଇଟା ହେଉଛି ଲଗ୍ନ ପ୍ରଥମ ଭାବ 1 2 3 4 5 ଏଇ ଲଗ୍ନ ଏଇ ମାନେ ମିଥୁନ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ। ଆଉ ପଞ୍ଚମ ଭାବରେ କିଏ ନା ଶୁକ୍ର 7 ମାନେ କିଏ ଶୁକ୍ର 3 ମାନେ କିଏ ବୁଧ। ଯଦି ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀ ସହ ପଞ୍ଚମର ସ୍ୱାମୀ ଯଦି ଜନ୍ମ କୁଣ୍ଡଳୀର ପିତାର ଜନ୍ମ କୁଣ୍ଡଳୀରେ କୋଉଠି ନା ପିତାର ଜନ୍ମ କୁଣ୍ଡଳୀରେ ଯଦି ଯେକୌଣସି ଭାବରେ ଥିବ କୋଉଠି ଯେକୌଣସି ଭାବରେ ଥିବ ପଞ୍ଚମ ସ୍ୱାମୀ ଆଉ ଲଗ୍ନ ସ୍ୱାମୀ ଯଦି ଗୋଟିଏ ଭାବରେ ଯଦି ଥିବ ଜନ୍ମ କୁଣ୍ଡଳୀରେ କୋଉଠି ନା ବୁଧ ଏ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ବୁଧ ଆଉ ଶୁକ୍ର ଯଦି ଜନ୍ମ କୁଣ୍ଡଳୀର ଯେକୌଣସି ଭାବରେ ଥିବ ତାହେଲେ କ'ଣ ହବ ନା ଏଠିରେ କ'ଣ ଆସିବ ନା ସମ୍ପର୍କ କ'ଣ ମଧୁରତା ଥାଏ। ଏଠିରେ କ'ଣ ଥାଏ ନା ସମ୍ପର୍କ କ'ଣ ମଧୁରତା ଥାଏ। ଯଦି ବୁଧ ସହିତ ଶୁକ୍ରର ମାନି ନିଅନ୍ତୁ ବୁଧ ଶୁକ୍ର ଯଦି ଆପଣଙ୍କ ଜନ୍ମ କୁଣ୍ଡଳୀରେ ଏଇ ଜାଗାରେ ବସିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର କୋଉଠି ନବମ ଭାବରେ ବସିଛନ୍ତି କିମ୍ବା ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀ ଯଦି ପଞ୍ଚମରେ ବସିଛି ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ଆସିଲା ଆସିଲା ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀ କୋଉଠି ଏଇଟା ଆସିଲା କ'ଣ ଆସିଲା ବୁଧ ଶୁକ୍ର ଏଇ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ କିଏ ଆସିଲା ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀ ଆଉ ପଞ୍ଚମର ସ୍ୱାମୀ ଯଦି ଜନ୍ମ କୁଣ୍ଡଳୀରେ ଏଇ ଭାବରେ ଥିବ ଯେକୌଣସି ଭାବରେ ଥିବ ତାହେଲେ ମଧ୍ୟ ବି ଆପଣ ଜାଣିବେ ଯେ ଆପଣଙ୍କର ପିତା ସହ ପୁତ୍ରର କିମ୍ବା ସନ୍ତାନର ସମ୍ପର୍କ କ'ଣ ମଧୁରତା ରହିବ। ଆଉ ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀ ପଞ୍ଚମରେ ଆଉ ଗୋଟେ ସୂତ୍ର ପଞ୍ଚମ ସୂତ୍ର କହୁଛି ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀ ପଞ୍ଚମରେ ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀ କିଏ ଏ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ମିଥୁନ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ବୁଧ ଯଦି ଆସିକିରି ପଞ୍ଚମ ଭାବରେ ପଞ୍ଚମର ସ୍ୱାମୀ ଯଦି ଲଗ୍ନରେ ବସିଲେ ତଥାପି ମଧ୍ୟ ବି ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀ ପଞ୍ଚମର ସ୍ୱାମୀ ଯଦି ଲଗ୍ନରେ ବସିବ ତାହେଲେ ମଧ୍ୟ ବି ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ ଜାଣିବେ ଯେ ଆପଣଙ୍କର ପିତା ସହ ସନ୍ତାନର ସମ୍ପର୍କ କ'ଣ ମଧୁରତା ଥାଏ। ତ
तो जो व्यक्ति मानकर क्वेश्चन थिला जे संतान सहित आमर संपर्क भल रहिबो कि नाही कहीं आजिकल तो गुड़ाए संतान कौन करुछंती पिला माने पाठ मान बापा माँ माने पिलांक पई पाठ पढ़ाती तापरे पिला माने बाहर विदेश रे रही से माने कोन तांकर स्त्री सहित रहिले किंतु बापा माँ को कोन पचारू नाहांती केतरा क्षेत्र में यह मध्य देखिया को मिलुची तो आपण को सहजरे बुझेइली आपण निजे निजस्व कुंडली निजर संतान कुंडली खोली आपण निजे जानी पारिबे जे आपण संतान सहित संपर्क मधुर कि ना तिक्तता रहिबो तो ए तो थिला छोटे टॉपिक रहिली नमस्कार।